मौजूद हैं वार्ड नंबर तीन जखरा मोहल्ला और नूनारी पाड़े में पब्लिक हेल्थ इंतजामिया की जानब से नज़रअंदाज करने के खिलाफ यहाँ के मोहल्ले के रिहायशी एहतजाज करें आए मज़ीद उनसे बात करते हैं पंजा फुटो घिटी रही पियाँ जैमे को भी नेकर कहने का का भी सहूलत कहने का तमाम घनी गंदगी फैल जी चुकी है असां पीपल्स पार्टी वारनि ॾे सभिनी ॾे चुका आहियूं पोइ पब्लिक हेल्थ वारा अधु ताईं रोड ठाहिया आहिनि अधु ताईं छॾे विया आहिनि उन बावजूद पीपल्स पार्टीअ जे उहिदेदारनि ॾे वियाऊं पोइ बि था कनि उनखां अलावा असां ॾे तमामु गंदगी आहे कंहिं शइ जी सहुलियत का ॾेढु ॾेढु करोड़ रुपियो फी वार्ड लाइ आयो वा, आहे उहो ॾेढु करोड़ रुपया गुम थी विया आहिनि असांखे कंहिं शइ जी मिले बराए महिरबानी करे अपील था कयूं पीपल्स पार्टीअ जे उहिदेदारनि मोहतरम बिलावल भुटो ज़रदारीअ खे फरियाल टोल फरियाल टालपुर साहिबा खे त महिरबानी करे असांजी घिटीअ बहाल कयो वञे ऐं रोड असांजी घिटी ठहराई वञे ऐं असांखे नालियुनि नेकिरनि जो सुखु ॾिनो अलावा ॿियो असांजे कंहिं बि सहुलियत न आहे का बि सहुलियत न आहे कुराड़ा सभु वीचारा परेशान उने हिते हिकिड़ो ॿियो बि वाकियो थियो परेशान हुने हिते हिकिड़ो ॿियो बि वाक़ियो थियो ॿिनि सालनि जो छा जीअं त असां नंबर टे नूनारी मोला नीअर ऑफ मीरल जखण जा रहिवासी आहियूं जीअं त असां जी हीअ एतिजाज कयो आहे बारे में त घिटी आहे पंजाह फुट जी घिटी आहे ठीकु आहे न हीअ जेकी परीं घिटी तव्हां घुमी आया हो त उन घिटी ठही वई था आहे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु असांजी हीअ फुट घिटी आहे घिटी जेकी राई आहे हीअ पब्लिक हेल्थ वारनि जी सरास ना इंसाफ़ी आहे असां ज़ुल्म असां सां घिटी ठाहे विया आहिनि हीअ बक़ाइ घिटी पंजाह फुट जी सभिनी खे अर्ज़ था कयूं त महिरबानी करे भाई असांखे हीअ गिटी ठाराहे ॾिनी वञे हीअ ड्रेनेज सिस्टम जेको आहे उहो ॾिनो ठाराए ॾिनो वञे हिते असांखे का सहूलियत नंबर टे रतो दरो रतो दरो में जखरामोला में नूनारी पाड़े में रहंदड़ु आहियूं गुज़िरियल टिनि सालनि पंजनि सालनि खां वठी मनपसंदनि जा कम कराया था वञनि जीअं तव्हां ॾिसी सघो था हेॾे परते बकाया घिटी असांजी रही आहे तक़रीबनि पंजाहु फुट जी लॻभॻि रहिजी वई आहे तंहिंजे करे असांखे न ड्रेनेज जी सहुलियत ॾिनी पई वञे न नेकाल जी सहूलियत आहे न ई अचु वञु जी सहूलियत आहे हिते असांखे पंजाहु फुट जी गिटी आहे मनपसंदनि खे ॾिनी थी वञे असांजा कम वरी बि रहिजी विया जो उते ई पिया इन गंदे पाणीअ जे करे बीमारियूं वड़ चढ़ी वियूं खोड़ सारा कम अधु में अपने मोहल्ले की रहायों की बातें सुनी उनका यह कहना था कि पब्लिक के हेल्थ वालों की हमारे साथ बड़ी नासाफ़ी है तकरीबन मेन जो यहाँ की गली है उसका काम मुकम्मल करा करवा के उसके बाद जो हमारी पचास फुट की जो बकाया थी वो आधे में काम छोड़ के यहाँ से भाग गए हैं बजट हड़प करके गए हैं हमें सख्त मुश्किल है ड्रेंच का सिस्टम भी यहाँ पर नहीं है और काफ़ी मुश्किल का सामना करना पड़ रहा है उन्होंने मुतालबा किया है कि हल्के के मंतखब नुमाइंदे काउंसलर और दीगर आला हुकाम इस मामले का नोटिस लें और हमारा ये जो बकाया काम है वो मुकम्मल करवा के दिया जाए कैमरामैन खादि हुसैन जलवानी के साथ मुजफ्फर अली बोजार एच एन ए न्यूज़ रतोडरू